स्वामीनारायण जय स्वामीनारायण, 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 स्वामीनारायण जय स्वामीनारायण। स्वामीनारायण जय स्वामीनारायण, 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 स्वामीनारायण जय स्वामीनारायण। स्वामीनारायण जय स्वामीनारायण, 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 स्वामीनारायण जय स्वामीनारायण। स्वामीनारायण जय स्वामीनारायण, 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 स्वामीनारायण जय स्वामीनारायण। बोलो स्वामीनारायण जय स्वामीनारायण, स्वामीनारायण जय जय स्वामीनारायण, स्वामीनारायण जय स्वामीनारायण, स्वामीनारायण जय स्वामीनारायण, स्वामीनारायण जय स्वामीनारायण, स्वामीनारायण जय स्वामीनारायण। આ વિડીયો જો આપને પસંદ આવ્યો હોય તો તેને લાઈક કરો અને શેર કરો
અને હા, આવા જ લેટેસ્ટ વિડીયો મેળવવા માટે SMVS ચેનલને સબસ્ક્રાઇબ કરવાનું અને બેલ આઇકોન પર ક્લિક કરવાનું ન ભૂલતા હો.